जगह जगह जब टीएमसी करल कह के हमनी के कहीं बीजेपी करल कह के के का की के का के के सर्टिफिकेट देखला वो के के हमनी के कहीं कहीं बीजेपी करल बतानी के किसान बीजेपी कर के किसान तक हमनी कर पर ब्लेम लगाएल का हमनी पार्टी कहीं रे पूरा दिन पार्टी करके देख लगाएला। आज हमार बेटी बहन के साथ में, आज हमार आदिवासी महिला के साथ में बलात्कार करे के लेकिन प्रस्ताव रख रहे हैं। इतना हिम्मत कर क्या है, लेकिन चाहते हैं क्या हमारे आदिवासी महिला के साथ में बलात्कार कर गए कहे लेटो अपन बुढ़िया के मार के साला पीस पीस के साला 30 तना में फेंक लागे तो मारते के धोलाक ए जगन मारते के भी धोलाक दलाल जोन चलो के जना जानीला जानीला बुढ़िया के साला पीस पीस कर धोलाक। और ये आदिवासी मने बुला के हिया मुर्गा बना के रखे लड़ुआ के, लेकिन इकाडी दलाल मने पैसे देवे दारू पिए के लगे साला मने। बीते दिन में तृणमूल माल ग्रामीण ब्लॉक प्रेसिडेंट ऊपर अभद्र व्यवहार करे कर आरोप लगाते हुए माल पंचायत समिति सभापति रीना बारागो माल थाना में शिकायत दर्ज कराए रहा। और आज मंगल दिन फिर से कुमलई चा बगान के श्रमिक मने समिति सभापति रीना बारा जो कि एगो आदिवासी विधवा महिला के सेकर समर्थन में रैली कर लाई। डर लगे लगे, शर्म लगे लगे कि पेपर में ना देखे, लेकिन रातों रात में रिपोर्टर वाला मन पेपर वाला आए रहे मीडिया वाला मन उमन के रातों रात बेचाई गेलन। जे बात के मन कहि रहलो, जे मीडिया के कहि रहलो से बात के उमने पूरी तरीका से नहीं लिखे, उमन बनाई के जिस तरीका से कहल गेला ऊपरे लेवल से के रिपोर्टर के पूरा साफ वाला यदि तो ये बात के लिखबे तो तोर लाइसेंस कैंसिल कर दे। देखो अपन आदमी से मन चेयर में बैठा के अपन आदमी से कराइस के इस तरीका से करे के लागे, जबकि मैं 9 महीना इनके देखते गलो 9 महीना में कि मैं कोनो दिन मतलब बैठा के इवन सलाह में कि तभी लान ले नहीं। यदि उधर पेपर बरुआ नहीं देता पेपर में तो मैं कदम उठा तो भी नहीं, लेकिन मैं कदम है लेकिन इसके उठा हो। हम इनकर आदिवासी भाई बहन मने माँ बाप मन जितना भी है काले कि हम इनकर बेटी बहन मने आज कर दिन में कि आने वाला दिन था, लेकिन यदि कोनो जगह में खड़ा कर पंचायत समिति मेंबर लेकिन उनका सुरक्षा हम इनका हाथ नहीं है काले कि इस तरीके का हम मैं चाय बागान का बासिंदा, वहाँ का एक वर्कर। मुझे बात भी कह चाहूँ मैं सादरी से कह चाहो तो अलग विगत कुछ दिन से कुछ महीना से हमारे डामडिम बाजार का जो लीडर है पार्टी कर जो तो एखन फिलहाल में एखन हमार माल ब्लॉक ब्लॉक प्रेसिडेंट है उठो जे हिसाब से यहाँ पार्टी के संचालन करो थे, जे हिसाब से यहाँ एक तरफा काम करते जाते उकर कहे कि मतलब जे भी यहाँ हुई जे भी काम हुई नहीं हुई उकर बदौलत हुई उकर सिद्धांत के हिसाब से जिकर विक्षोभ होलक हमार माल पंचायत समिति कर सभापति जे एक हमार ट्राइबल महिला है के आदिवासी महिला हमार बहन बेटी हमार बगान कर तो सभापति होते हुए भी उनका ऊपर नाना रकम का दबाव करे के लग जे मतलब वो अपन हिसाब से वो समिति के नहीं चलाए ब्लॉक प्रेसिडेंट के हिसाब से वो समिति के चलाए ऐसे ऐसे नाना रकम दबाव देकर कारण से ऐसे ऐसे बहुत ऐसे घोटाला के कारण से जो घोटाला में जब उठो ज्यादा नहीं थे और हम इनकर विशेष मुद्दा यह रहा कि उकर जाने तने से मुरुख किस्म का बात सुना थे आँखों देखी में उनकर घटना भी हो है से हम इनकर बेटी बहन संगे वो घटना के होए नहीं दो से कारण से ओके चेतावनी देवे के जा रही है। अच्छा अधिकार लेके तोरे का कहे चल चाहिए के बबुआ प्रसाद के लेवे चाहिए जे आई कर जे घटना है जे हमी नहीं जी जितना बगान कर पत्ती तोड़े वाला बगान कर हमनी का कुमले बगान कर सोच जाए रही हुआ बबुआ प्रसाद कर घर जगह विशेष रीना बड़ा कर लेके जे रीना बड़ा कर साथ में जे अत्याचार हुआ थे आई जी उकर जगह जे बाद में दे हैं उपाद के भी नहीं मिला थे उकर तलब तनख्वाह भी नहीं भेटा था और हमनी कर आदिवासी से लड़ुआ था उल्टा पुल्टा कह के और रीना बड़ा के गलत साबित करे के लगी तो जहाँ जहाँ जाते हुआ हुआ गलत बात करत थे तो ये तो हमनी तो सुनो थी जाना थी तो संगे रहीला से लेकिन ये चीज नहीं होवे चाहिए। और बबुआ प्रसाद के जे जगह खड़ा हो है उके तो अच्छा सोचे के रहे। आज महिला कर बारे ऐसा सोचेला, आज उकर पति ना थे कैसे फायदा उठाए चाहे कि जानी बनाए चाहे भाई वो उकर पर्सनल है, लेकिन हमनी कर आदिवासी का तो बदनाम हुआ है। हाँ, आज उकर बदनाम तो हमनी कर बदनाम, तो ये चीज नहीं होवे कहीं। आज जे हुआ जाए के जे मीटिंग होला वो मीटिंग कर बारे वो जे पुलिस थाना जे कहा था केस खराब कहा था कई अगर यदि ई केस के अगर नहीं लेवा थे वो बोले तो कई जे हमनी कर मीटिंग जे भी हुआ थे ओके हमीन करा ऊपर खिलाफ में बबुआ कर खिलाफ में रीना बड़ा कर लेगी। करना होगा। अरेस्ट करना होगा, अरेस्ट करना होगा, अरेस्ट करना होगा। आदिवासी महिला के ऊपर अत्याचार करना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, ऊपर अत्याचार करना नहीं चलेगा, नहीं चलेगा।